अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। प्रेजेंटेड बाय माहिर सिनेमा। दिहल तहरा डेट पर मिले आई न दिहल तहरा डेट पर पिटौले बारू इंडिया के गेट पर कि आइल रहनी कमाए दिल्ली पेट पर पिटौले बारू इंडिया के गेट पर। Presented by Mahir Cinema। हमारा कमाई पर उड़त रहलू ओ बेरा हमर जरूरत रहलू। हमारा कमाई पर उड़त रहलू ओ बेरा हमर जरूरत रहलू। तो गुड बाई लिख दिहलू प्यार के सिलेट पर तू पिटौले बारू इंडिया के गेट पर। तो गुड बाई लिख दिहलू प्यार के सिलेट पर तू पिटौले बारू इंडिया के गेट पर। Presented by Mahir Cinema। तोहके समझौले अजित अहीर हो, विमलेश राजेश रंजन भइले बर्बाद हो। तोहके समझौले अजित अहीर हो, विमलेश राजेश रंजन भइले बर्बाद हो। ठोकर मरलू राघव राजू के पेट पर तू पिटौले बारू इंडिया के गेट पर। ठोकर मरलू राघव राजू के पेट पर तू पिटौले बारू इंडिया के गेट पर। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। Presented by Mahir Cinema।